मेरे प्यारे देशवासियो, स्वतंत्रता दे इस पवित्र दिवस उप्पर सभनें देशवासियें गी नेकां-नेकां शुभकामनां। अज्ज रक्खड़ी दा बी पर्व ऐ। सदियें थमां चली आवा'रदी एह् रिवायत भ्राएं ते भैनें दे प्यार गी दर्शांदी ऐ। में सभनें देशवासियें गी, सभनें भ्राएं ते भैनें गी इस रक्खड़ी दे पावन पर्व उप्पर नेकां-नेकां शुभकामनां दिन्ना। स्नेह कन्नै भरोचे दा एह् पर्व साढ़े सभनें भ्राएं ते भैनें दे जीवन च आसें मेदें गी पूरा करने आह्ला होऐ, सुखने गी पूरा करने आह्ला होऐ ते हिरखै गी बधाने आह्ला होऐ। अज्ज जिसलै मुल्ख अजादी दा पर्व मना'रदा ऐ, उस्सै बेल्लै मुल्ख दे नेकां हिस्सें च बड़ी बरखा दे कारण, हाड़ दे कारण लोक मुश्कलें दा सामना करा'रदे न। केइयें अपने परोआर आह्ले मुहाए न। में उं'दे प्रति संवेदना जतान्ना ते राज्य सरकार, केंद्र सरकार, एनडीआरएफ, सब्भै संगठन बसनीकें दा दर्द घट्ट कि'यां होए, सामान्य हालात तौले कि'यां ब्हाल होन, ओह्दे लेई दिन-रात कोशश करा'रदे न। अज्ज जिसलै अस अजादी दे पवित्र दिवस गी मना करने आं, तां देसै दी अजादी लेई जि'नें अपना जीवन कुर्बान करी दित्ता, जि'नें अपनी जवानी देई दित्ती, जि'नें जवानी जेलें च गुजारी दित्ती, जि'नें फांसी दे फंदे गी चूमी लैता, जि'नें सत्याग्रह दे राहें अजादी दे बिगुल च अहिंसा दे स्वर भरी दित्ते। पूजनीय बापू हुंदी अगुआई च देसै अजादी हासल कीती। में अज्ज देसै दी अजादी दे ओकड़े सभनें बलिदानियें, त्यागी तपस्वियें गी पूरे इज्जत-मान कन्नै नमन करना। उस्सै चाल्ली कन्नै मुल्ख अजाद होने मगरा इन्ने ब'रें च देसै दी रमानदारी लेई, सुरक्षा लेई, समृद्धि लेई केईं लोकें अपना योगदान दित्ता। में अज्ज अजाद भारत दे विकास लेई, शांति लेई, समृद्धि लेई, आम लोकें दियें आसें तांह्गें गी पूरा करने लेई जि'नें-जि'नें लोकें योगदान दित्ता ऐ, अज्ज में उ'नेंगी बी नमन करना। नमीं सरकार बनने परैंत लाल किले परा मिगी अज्ज फ्ही इक बारी तुं'दे सभनें दा गौरव करने दा मौका मिलेआ ऐ। हुनै नमीं सरकार गी 10 हफ्ते बी नेईं होए न, पर 10 हफ्तें दे लौह्के जनेह् कार्यकाल च बी सभनें खेतरें च, सभनें दिशाएं च हर चाल्ली दे जतनें गी बल दित्ता गेआ ऐ। नमें आयाम दित्ते गे न ते आम जनता ने जेह्ड़ी आसें तांह्गें कन्नै असेंगी सेवा दा मौका दित्ता ऐ, उसगी पूरा करने च इक पल दा बी चिर कीते बिजन अस पूरे समर्थ दे कन्नै, पूरी समर्पण भावना दे कन्नै तुं'दी सेवा च लग्गे दे आं। 10 हफ्ते दे अंदर-अंदर गै दफा 370 दा हटना, 35ए दा हटना, सरदार वल्लभ भाई पटेल हुंदे सुखने गी पूरा करने दी दिशा च म्हत्तवै आह्ली गैं ऐ। 10 हफ्ते दे अंदर-अंदर साढ़ी मुस्लिम माताएं भैनें गी उं'दा हक्क दुआने लेई त्रै तलाक दे खलाफ कनून बनाना, आतंक कन्नै जुड़े दे कानूनें च बड्डी तब्दीलियां करियै उसगी नमीं ताकत देने दा, आतंकवाद खलाफ लड़ने दे ध्येइये गी होर पक्का करने दा कम्म। साढ़े करसान भ्राएं-भैनें गी प्रधानमंत्री सम्मान निधि तैह्त 90,000 करोड़ रपेऽ करसानें दे खाते च पाने दा म्हत्तवै आह्ला कम्म अगड़ा बधेआ ऐ। साढ़े करसान भ्राऽ-भैन, साढ़े लौह्के बपारी भ्राऽ-भैनां, उ'नें कदें सोचेआ नेईं हा जे उं'दे जीवन च कदें पैंशन दी बवस्था होई सकदी ऐ। 60 ब'रे दी उमरै परैंत ओह् बी मानै कन्नै जीन जी सकदे न। जिस्म जिसलै मता कम्म करने दी खु'ल्ल नेईं दिंदा होऐ, उस बेल्लै कोई स्हारा मिली जा, ऐसी पैंशन योजना गी बी लागू करने दा कम्म करी दित्ता ऐ। जल संकट दी चर्चा मती होंदी ऐ। भविक्ख च जल संकट कन्नै सामना होग, एह् बी चर्चा होंदी ऐ। उ'नें चीजें गी पैह्ले गै सोचियै केंदर ते राज्य रलियै योजना बनाना, एह्दे लेई बक्खरे जल शक्ति मंत्रालय दा बी निर्माण कीता गेआ ऐ। साढ़े देसै च मती तदाद च डाक्टरें दी लोड़ ऐ, आरोग्य दी स्हूलतें ते बवस्थाएं दी लोड़ ऐ। उसगी पूरा करने लेई नमें कनूनें दी लोड़ ऐ, नमीं बवस्थाएं दी लोड़ ऐ, नमीं सोच दी लोड़ ऐ। देसै दे नौजवानें गी डाक्टर बनने लेई मौके देने दी लोड़ ऐ। इ'नें चीजें गी ध्यानै च रखदे होई मैडिकल शिक्षा गी बी पारदर्शी बनाने लेई नेकां म्हत्तवपूर्ण कानून असें बनाए न, नेकां म्हत्तवपूर्ण फैसले कीते न। अज्ज दुनिया च बच्चें कन्नै अत्याचार दियां घटनां अस सुनने आं। भारत बी साढ़े लौह्के बच्चें गी बेस्हारा नेईं छोड़ी सकदा। उं'दी सुरक्खेआ लेई सख्त कानून दी लोड़ ऐ। असें इस कम्म गी बी पूरा करी दित्ता ऐ। भ्राओ ते भैनो, 2014 थमां 2019, 5 ब'रे मिगी तुसें सेवा दा मौका दित्ता। नेकां चीजां ऐसियां हियां, आम मनुक्ख अपनी निजी जरूरतें लेई जूझदा हा। असें 5 ब'रें च लगातार कोशश कीती जे साढ़े बसनीकें दी जेह्ड़ी रोजमर्रा दी जिंदगी दियां जरूरतां न, खास करियै ग्रां दी, गरीब दी, करसानें दी, दलित दी, पीड़ित दी, शोशत दी, वंचित दी, आदिवासी दी, उं'दे पर बल देने दा असें जतन कीता ते गड्डी गी पटरी पर आंह्दा ते उस दिशा च अज्ज बड़ी तेजी कन्नै कम्म चला'रदा ऐ। पर वक्त बदलदा ऐ। जेकर 2014 थमां 2019 जरूरतें गी पूरा करने दा दौर हा, तां 2019 दे बाद दा समां देशवासियें दियें आसें-तांह्गें गी पूरा करने दा समां ऐ, उं'दे सुखने गी पूरा करने दा समां ऐ। ते इस करियै 21मीं सदी दा भारत कनेहा होऐ, किन्नी तेज गति कन्नै चलदा होऐ, किन्नी व्यापकता कन्नै कम्म करदा होऐ, किन्नी उंचाई कन्नै सोचदा होऐ, इ'नें सभनें गल्लें गी ध्याना च रखदे होई औने आह्ले 5 ब'रें दे कार्यकाल लेई असें इक खाका त्यार कीता ऐ, जेह्दे तैह्त अस इक दे मगरा इक गैं पुट्टा करने आं। 2014 च में देसै लेई नमां हा। 2013-14 च चुनांऽ शा पैह्ले भारत भरै च घुम्मियै में देशवासियें दी भावनाएं गी समझने दी कोशश करा'रदा हा। पर हर कुसै दे चेह्रे पर इक निराशा ही, इक शैंका ही। लोक सोचदे हे, क्या एह् मुल्ख बदली सकदा ऐ? क्या सरकारां बदलने कन्नै देश बदली जाग? इक निराशा आम लोकें दे मनै च ही। लम्मे समें दे तजुर्बे दा एह् नतीजा हा जे मेदां मता चिर नेईं टिकदियां। पल-दो-पल च एह् मेदां निराशा च डुब्बी जंदियां हियां। पर जेल्लै 2019 च 5 ब'रे दी सख्त मेह्नत परैंत आम लोकें लेई इक मात्र समर्पण भावना दे कन्नै दिल-दमाग च छड़ा मेरा मुल्ख, दिल-दमाग च छड़े मेरे मुल्ख दे करोड़ां देशवासी इस्सै भावना गी लेइयै चलदे रेह्, पल-पल उस्सै लेई खपांदे रेह्। ते जिसलै 2019 च गै में हैरान हा, देशवासियें दा मिजाज बदली गेदा हा। निराशा आशा च बदली गेदी ही, सुखने संकल्पै कन्नै जुड़ी गेदे हे ते आम मनुक्खै दी इ'यै अवाज ही, "हां, मेरा मुल्ख बदली सकदा ऐ।" आम मनुक्खै दी इ'यै गूंज ही, "हां, अस बी मुल्ख बदली सकने आं, अस पिच्छे नेईं रेही सकदे।" 130 करोड़ बसनीकें दे चेह्रें दी भावना, भावनें दी एह् गूंज असेंगी नमीं ताकत, नमां विश्वास दिंदी ऐ। सबका साथ, सबका विश्वास दा मंत्र लेइयै चले हे, पर 5 ब'रें दे अंदर-अंदर गै देशवासियें सभनें दे विश्वास दे रंगै कन्नै पूरे म्हौल गी रंगी दित्ता। एह् सभनें दा विश्वास गै 5 ब'रें च पैदा होआ, जेह्ड़ा असेंगी औने आह्ले दिनें च होर मती समर्थ कन्नै देशवासियें दी सेवा करने दा मौका देग। इस चुनांऽ च में दिक्खेआ हा जे देश दी जनता चुनांऽ लड़ा करदी ही। 130 करोड़ देशवासी चुनांऽ लड़ा करदे हे, अपने सुखने लेई लड़ा करदे हे। लोकतंत्र दा स्हेई सरूप इस चुनांऽ च नजरी आवा'रदा हा। मेरे प्यारे देशवासियो, समस्याएं दा हल, एह्दे कन्नै-कन्नै सुखने, ध्येइयें दे सिद्धि दा समें। असें हून कन्नै-कन्नै चलना ऐ। एह् साफ गल्ल ऐ जे जिसलै समस्याएं दा हल होंदा ऐ, तां स्वावलंबन दी भावना पैदा होंदी ऐ। हल थमां स्वावलंबन आह्ली बक्खी बधने आं ते जिसलै स्वावलंबन होंदा ऐ, तां अपने आप स्वाभिमान पैदा होंदा ऐ ते स्वाभिमान दी समर्थ बड़ी उच्ची होंदी ऐ। आत्म-सम्मान दा समर्थ कुसै थमां बी मता होंदा ऐ ते जिसलै हल होए, ध्येइया होए, समर्थ होए, स्वाभिमान होए, तां कामयाबी दे अग्गें किश नेईं आई सकदा ते अज्ज मुल्ख उस स्वाभिमान दे कन्नै कामयाबी दी नमियें उचाइयें गी पार करने लेई, अगड़े बधने लेई वचनें बज्झे दा ऐ। जिसलै अस समस्याएं दा हल दिक्खने आं, तां टुकड़ें च नेईं सोचना चाहिदा। तकलीफां औन तां किट्ठे वाह-वाही लेइयै हत्थ लाइयै छोड़ी देना, एह् तरीका मुल्ख दे सुखने गी पूरा करने दे कम्म नेईं औग। असें समस्याएं गी जड़ थमां खत्म करने दी कोशश करनी ऐ। तुसें दिक्खेआ होग, साढ़ी मुस्लिम धियां, साढ़ियां भैनां, उं'दे सिरै पर गै त्रै तलाक दी तलवार लड़की दी ही। ओह् डरी दी जिंदगी जींदियां हियां। त्रै तलाक दी शिकार भाएं नेईं होन, पर कदें बी एह्दी शिकार बनी सकदियां न। एह् डर उसगी जीन नेईं दिंदा हा, उसगी मजबूर करी दिंदा हा। दुनिया दे केईं मुल्ख, इस्लामी मुल्ख, उ'नें बी इस बिद्दत गी साढ़े थमां मते पैह्ले खत्म करी दित्ता, पर कुसै ना कुसै वजह करी साढ़ी मुस्लिम माताएं भैनें गी हक्क देने च अस कतरांदे हे। जेकर इस मुल्ख च अस सती प्रथा गी खत्म करी सकने आं, अस भ्रूण हत्या गी खत्म करने लेई कनून बनाई सकने आं, जेकर अस बच्चें दे ब्याह् दे खलाफ अवाज ठुआई सकने आं, अस दाज आह्ली प्रथा दे खलाफ सख्त कदम पुट्टी सकने आं, तां की नेईं अस त्रै तलाक दे खलाफ बी अवाज चुक्कियै ते इस करियै भारत दे लोकतंत्र दे, भारत दे संविधान दी भावना गी, बाबा साहब दी भावना दा मान करदे होई साढ़ी मुस्लिम भैनें गी बी बरोबर दे हक्क मिलन, उं'दे अंदर बी इक नमां विश्वास पैदा होए, भारत दी विकास यात्रा च ओह् बी सक्रिय हिस्सेदार बनन, इस करियै असें म्हत्तवै आह्ला फैसला लैता ऐ। एह् फैसले सियासत दी त्रक्कड़ी कन्नै तोलने आह्ले नेईं होंदे न। सदियें तक्कर माताएं भैनें दे जीवन दी रक्खेआ दी गारंटी दिंदे न। उस्सै चाल्ली कन्नै में दूई मिसाल देना चाह्न्नां, दफा 370, 35A, केह् वजह ही? एह् सरकार दी पन्छान ऐ। अस समस्याएं गी टालने बी नेईं आं ते अस समस्याएं गी पालदे बी नेईं आं। हून समस्याएं गी टालने दा बी समें नेईं ऐ ते समस्याएं गी पालने दा बी समां नेईं ऐ। जेह्ड़ा कम्म पिछले 70 ब'रें च नेईं होआ, नमीं सरकार बनने परैंत 70 दिनें दे अंदर-अंदर दफा 370, 35A गी हटाने दा कम्म भारत दी दौनें सदनें, राज्यसभा ते लोकसभा ने दो तिहाई बहुमत कन्नै पारत करी दित्ता। एह्दा मतलब एह् होआ जे हर कुसै दे दिलै च एह् गल्ल ही, पर शुरुआत कु'न करै? अग्गें कु'न आवै? शायद एह्दा गै इंतजार हा ते देशवासियें मिगी एह् कम्म दित्ता ते जेह्ड़ा कम्म तुसें मिगी दित्ता ऐ, उस्सै गी करने आस्तै आया आं। मेरा अपना किश बी नेईं। असें जम्मू कश्मीर लेई बी जतन कीते न। 70 ब'रे हर कुसै ने किश ना किश जतन कीता। हर सरकारें किश ना किश जतन कीते, पर मन मताबक नतीजे नेईं मिले। ते जिसलै मन मताबक नतीजे हासल नेईं होन, तां नमें सिरेआ सोचने दी, नमें सिरेआ कदम बधाने दी लोड़ होंदी ऐ। और जम्मू कश्मीर ते लद्दाख दे बसनीकें दी आसां मेदां पूरियां होन, एह् साढ़ी सभनें दी जिम्मेदारी ऐ। उं'दे सुखने गी नमें पंख मिलन, एह् साढ़ी सभनें दी जिम्मेदारी ऐ ते एह्दे लेई 130 करोड़ मुल्खवासियें इस जिम्मेदारी गी चुक्कना ऐ ते इसी पूरा करने लेई जेह्ड़ियां बी रकावटां सामनै आइयां न, उ'नेंगी दूर करने दा असें जतन कीता ऐ। पिछले 70 ब'रें च इ'नें व्यवस्थाएं अलगाववाद गी बल दित्ता ऐ, आतंकवाद गी जन्म दित्ता ऐ, परिवारवाद गी पालेआ पोसेआ ऐ ते इक चाल्ली कन्नै भ्रष्टाचार ते फर्कोफर्की दी नींह् गी पक्का करने दा कम्म बी कीता ऐ। ते इस करियै उत्थें दी महिलाएं गी हक्क मिलै, उत्थें दे मेरे दलित भ्राएं भैनें, देसें दे दलित गी जेह्ड़े हक्क मिलदे न, उत्थें नेईं मिलदे हे। साढ़े देसै दे जनजातीय समूहें गी जेह्ड़े अधिकार मिलदे न, ओह् उ'नेंगी बी मिलने चाहिदे। उत्थें दे केईं ऐसे लोक, भामें ओह् गुज्जर होए, बक्करवाल होए, गद्दी होए, सिप्पी होए, बालती होए, ऐसे नेकां जनजातियां न, उ'नेंगी राजनीतिक हक्क मिलने चाहिदे। उस दिशा च अस हैरान आं। उत्थें दे साढ़े सफाई कर्मचारी भ्राएं भैनें दे कन्नै कनूनी रोक लाई दित्ती गेई। उं'दे सुखने गी खत्म करी दित्ता गेआ। अज्ज असें उ'नेंगी अजादी देने दा कम्म कीता ऐ। भारत दी बंड होई, लक्खै करोड़ें लोक विस्थापत होइयै आए। उं'दा कोई गुनाह् नेईं हा, पर जेह्ड़े जम्मू कश्मीर च आइयै बसे, उ'नेंगी मनुक्खी हक्क बी नेईं मिले, बसनीकें दे हक्क बी नेईं मिले। जम्मू कश्मीर दे अंदर मेरे प्हाड़ी भ्राऽ ते भैन बी हैन ते इस करियै उं'दी चिंता बी अस करना चाह्न्ने आं। मेरे प्यारे देशवासियो, जम्मू कश्मीर ते लद्दाख सुख, समृद्धि, रमानदारी लेई भारत लेई प्रेरणा देने आह्ला बनी सकदा ऐ। भारत दी विकास यात्रा च बड़ा बड्डा योगदान देई सकदा ऐ। अस सब्भै जतन करचै। उ'नें जतनें गी लेइयै एह् जेह्ड़ी नमीं व्यवस्था बनी ऐ, ओह् सिद्धे-सिद्धे बसनीकें दे हितें लेई कम्म करने आस्तै सुविधा पैदा करै। हून देसै दा जम्मू कश्मीर दा आम बसनीक बी दिल्ली सरकार गी पुच्छी सकदा ऐ। उसगी बिच कोई रकावट निं औग। एह् सिद्धी-सिद्धी व्यवस्था अज्ज अस करी सके आं। पर जिसलै मुल्ख, पूरा मुल्ख, सब्भै सियासी पार्टियें दे अंदर बी इक बी सियासी पार्टी अपवाद नेईं ऐ धारा 370 गी हटाने लेई, 35A गी हटाने लेई हर कोई समर्थन दिंदा रेहा ऐ, पर सियासत दे गलियारें च चुनांऽ दी त्रक्कड़ी कन्नै तोलने आह्ले किश लोक 370 दे पक्ख च किश ना किश आखदे रौंह्दे न। जेह्ड़े लोक 370 दे पक्ख च वकालत करदे न, उ'नेंगी मुल्ख पुच्छा'रदा ऐ, जेकर एह् दफा 370, एह् 35A इन्ना म्हत्तवपूर्ण हा, इन्ना जरूरी हा, एह्दे कन्नै गै किस्मत बदलने आह्ली ही, तां 70 ब'रे तक्कर इन्ना भारी बहुमत होने दे मगरा बी तुसें उसगी स्थायी की निं कीता? आरजी गै की बनाई रक्खेआ? जेकर इन्ने तुस वचनबद्ध हे, तां अग्गें औंदे, इसी पक्का करी दिंदे। पर एह्दा मतलब एह् ऐ जे तुस बी जानदे ओ, जो होआ ऐ, ओह् ठीक नेईं होआ ऐ, पर सुधार करने दी तुं'दे अंदर हिम्मत नेईं ही, इरादा नेईं हा। सियासी भविक्ख उप्पर सोआलिया नशान लगदे हे। मेरे लेई मुल्ख दा भविक्ख गै सब किश ऐ। सियासी भविक्ख किश नेईं होंदा ऐ। साढ़ा संविधान बनाने आह्लें सरदार वल्लभ भाई पटेल जनेह् महापुरुशें देसै दी एकता लेई, राष्ट्र दे एकीकरण लेई उस कठिन समें च बी म्हत्तवपूर्ण फैसले लैते हे, हिम्मत दे कन्नै फैसले लैते हे। देसै दे एकीकरण दी कामयाबी दी कोशश कीती, पर दफा 370 दे कारण, 35A दे कारण किश रकावटां बी आइयां। अज्ज लाल किले परा जिसलै में देसै गी संबोधित करा करना ऐ, तां में एह् गर्व कन्नै आखी सकना ऐ जे अज्ज हर हिंदुस्तानी आखी सकदा ऐ, इक राष्ट्र, इक संविधान। ते अस सरदार साह्ब दा इक भारत, श्रेष्ठ भारत दे सुखने गी पूरा करने च लग्गे दे आं। तां एह् साफ-साफ बनदा ऐ जे अस ऐसी व्यवस्थाएं गी पक्का करचै जेह्ड़ी देसै दी एकता गी बल देन, देसै गी जोड़ने लेई पक्की ताकत दे रूपै च सामनै औन ते एह् प्रक्रिया लगातार चलनी चाहिदी। जीएसटी दे राहें असें इक राष्ट्र, इक टैक्स दे सुखने गी पूरा कीता हा। उस्सै चाल्ली कन्नै पिछले दिनें ऊर्जा दे खेतर च इक मुल्ख, इक ग्रिड दे कम्म गी बी असें कामयाबी कन्नै पूरा कीता। इस्सै चाल्ली कन्नै इक मुल्ख, इक मोबिलिटी कार्ड, इस व्यवस्था गी असें विकसित कीता ते अज्ज मुल्ख च व्यापक रूपै कन्नै चर्चा चला'रदी ऐ, इक मुल्ख, इक चुनांऽ। एह् चर्चा होनी चाहिदी, लोकतांत्रिक तरीके कन्नै होनी चाहिदी ते कदें ना कदें इक भारत, श्रेष्ठ भारत दे सुखने गी साकार करने लेई होर बी ऐसी नमीं चीजें गी असेंगी जोड़ना होग। मेरे प्यारे देशवासियो, देसै गी नमियें उचाइयें गी पार करना ऐ। देसै गी दुनिया दे अंदर अपनी थाह्र पक्की करनी ऐ, तां असेंगी अपने घरै अंदर बी गरीबी थमां मुक्ति पाने गी बल देना गै होग। एह् कुसै उप्पर एहसान नेईं ऐ। भारत दे सनैह्री भविक्ख लेई असेंगी गरीबी थमां मुक्त होना गै होग। जंदे 5 ब'रें च गरीबी घट्ट करने दी दिशा च, गरीबें दी तादाद गरीबी शा बाह्र आवै, उस दिशा च बड़े सफल जतन कीते न। पैह्ले दे मकाबले मती तेज रफ्तार कन्नै ते मती व्यापकता कन्नै एह्दे च मती कामयाबी हासल होई ऐ। पर फ्ही बी गरीब माह्नू गी सम्मान हासल होई जंदा ऐ, तां ओह् गरीबी कन्नै लड़ने लेई सरकार गी बी नेईं बलगग। ओह् अपनी समर्थ कन्नै गरीबी गी हराने लेई औग। साढ़े चा कुसै थमां बी मती माड़े हालत कन्नै लड़ने दी ताकत जेकर कुसै अंदर ऐ, तां मेरे गरीब भ्राऽ भैनें च ऐ। किन्नी ठंड की निं होऐ, ओह् मुट्ठी बंद करियै गुजारा करी सकदा ऐ। जेह्दे अंदर एह् समर्थ ऐ, ओह्दे अस पुजारी बनचै ते इस करियै ओह्दी रोजमर्रा दी मुश्कलें गी दूर करचै। केह् बजह ऐ मेरे गरीब दे कोल शौचालय नेईं होऐ, घरै च बिजली नेईं होऐ, रौह्ने लेई घर नेईं होऐ, पानी दी स्हूलत नेईं होऐ, बैंक च खाता नेईं होऐ, दुहार लैने लेई साहूकारें दे घर जाइयै इक चाल्ली कन्नै सब किश गिरवी रक्खना पौंदा ऐ? आओ, गरीबें दे सम्मान, उं'दे आत्म-सम्मान गी, उं'दे स्वाभिमान गी बी अगड़ा बधाने लेई अस जतन करचै। भ्राओ ते भैनो, अजादी दे 70 ब'रे होई गे न। मते सारे कम्म सब सरकारें अपनी चाल्ली कन्नै कीते। सरकार कुसै बी पार्टी दी की निं होऐ, केंद्र दी होऐ, राज्य दी होऐ, हर कुसै ने अपने-अपने तरीके कन्नै जतन कीते न, पर इ'बी सचाई ऐ जे अज्ज हिंदुस्तान च करीब-करीब अद्धे घर ऐसे न जि'नें घरें च पीने दा पानी नेईं ऐ। उ'नेंगी पीने दा पानी हासल कराने लेई मशक्कत करनी पौंदी ऐ। माताएं भैनें गी सिरै पर भार चुक्कियै 2-2, 3-3, 5-5 किलोमीटर जाना पौंदा ऐ। जीवन दा बड़ा सारा हिस्सा पानी च, छड़ा पानी च खपी जंदा ऐ। ते इस करियै असें इस सरकार ने इक चेचे कम्म उप्पर बल देने दा फैसला कीता ऐ, ते ओह् ऐ साढ़े हर घर च पानी कि'यां पुज्जै, हर घरै च पानी कि'यां मिलै, पीने दा साफ पानी कि'यां मिलै। ते इस करियै अज्ज में लाल किले परा ऐलान करना जे अस औने आह्ले दिनें च जल जीवन मिशन गी लेइयै अग्गें बधगे। एह् जल जीवन मिशन, एह्दे लेई राज्य ते केंद्र रलियै कम्म करङन ते औने आह्ले ब'रें च 3.5 लक्ख करोड़ रपेऽ शा मती रकम इस जल जीवन मिशन लेई खर्च करने दा असें ध्येइया कीता। जल संचय होए, जल सिंचन होए, बरखा दे बूंद-बूंद पानी गी रोकने दा कम्म होए, समुंदरी पानी गी जां गंदे पानी गी साफ करने दा विशे होए, करसानी लेई पर ड्राप मोर क्रॉप, माइक्रो इरीगेशन दा कम्म होए, पानी बचाने दा अभियान होए, पानी दे प्रति आम मनुक्ख सजग बी बनै, संवेदनशील बी बनै, पानी दे म्हत्तव गी समझै, साढ़े शिक्षाकर्मी बी बच्चें गी बी पानी दे म्हत्तव दी शिक्षा देन, पानी बचाने लेई, पानी दे वसीलें गी परतियै जींदा करने आस्तै अस लगातार जतन करचै ते इस विश्वास कन्नै अगड़े बधचै जे पानी दे खेतर च पिछले 70 ब'रें च जेह्ड़ा कम्म होआ ऐ, असें 5 ब'रें च चार गुणा थमां बी मता उस कम्म गी करना होग। हून अस मता इंतजार नेईं करी सकदे ते इस मुल्ख दे महान संत, सैकड़ें ब'रें पैह्ले संत थिरुवल्लुवर जी होरें उस बेल्लै इक म्हत्तवपूर्ण गल्ल आखी ही। तां ते शायद कुसै ने पानी दे म्हत्तव ते पानी दे संकट गी बी सोचेआ नेईं होग। तां संत थिरुवल्लुवर जी होरें आखेआ हा, "निरे इंद्रू अभियाधु उलगाह", यानी जिसलै पानी खत्म होई जंदा ऐ तां कुदरत दा कम्म रुकी जंदा ऐ, इक चाल्ली कन्नै तबाही शुरू होई जंदी ऐ। मेरा जन्म गुजरात च होआ। गुजरात च इक तीर्थ स्थान ऐ महुड़ी, उत्तरी गुजरात च ऐ। जैन समुदाय दे लोक उत्थै औंदे जंदे रौंह्दे न। अज्ज थमां करीब 100 ब'रे पैह्ले उत्थै इक जैन मुनि होए। ओह् करसान दे घर पैदा होए हे। करसान हे, खेतर च कम्म करदे हे, पर जैन परंपरा दे कन्नै जुड़ियै ओह् विकसित होए, जैन मुनि बने। करीब 100 ब'रे पैह्ले ओह् लिखियै गे न। उ'नें लिखेआ ऐ, बुद्धि सरागर जी महाराज होरें, उ'नें लिखेआ ऐ जे इक दिन ऐसा होग जिसलै पानी करैने दी हट्टी पर बिकदा होग। तुस कल्पना करी सकदे ओ, 100 ब'रे पैह्ले इक संत लिखियै गेआ जे पानी करैने दी हट्टी पर बिकग। अज्ज अस पीने दा पानी करैने दी हट्टी थमां लैने आं। कुत्थुआं कुत्थै अस पुज्जे। प्यारे देशवासियो, ना असें थक्कना ऐ, ना असें थम्होना ऐ, ना असें रुकना ऐ, ना असें थम्मना ऐ, ना असें अगड़े बधने थमां हिचकिचाना ऐ। एह् अभियान सरकारी नेईं बनना चाहिदा। जल संचय दा एह् अभियान, जि'यां स्वच्छता दा अभियान चलेआ हा, आम माह्नुएं दे आदर्श गी लेइयै, उं'दी मेदें गी लेइयै, उं'दी समर्थ गी लेइयै असें अगड़े बधना ऐ। मेरे प्यारे देशवासियो, हून साढ़ा मुल्ख उस दौरै च पुज्जेआ ऐ जेह्दे च बड़ी सारी गल्लें कन्नै तुसें अपने आपै गी छपैलियै रक्खने दी लोड़ नेईं ऐ। चुनौतियें गी सामने थमां स्वीकार करने दा समें आई गेदा ऐ। कदें सियासी नफे नुकसान दे इरादे कन्नै अस फैसले करने आं, पर एह्दे कन्नै देसै दी औने आह्ली पीढ़ी दा बड़ा नुकसान होंदा ऐ। ऐसा गै इक विशे ऐ जिसगी में अज्ज लाल किले परा छूह्ना चाह्न्नां, ते ओह् विशे ऐ, साढ़े इत्थै बड़ी मती अबादी बधा'रदी ऐ। एह् धमाका साढ़े लेई, साढ़े औने आह्ली पीढ़ी लेई नेकां-नेकां संकट पैदा करदा ऐ, पर एह् गल्ल मन्ननी होग जे साढ़े मुल्खै अंदर इक जागरूक तबका ऐ, जेह्ड़ा इस गल्लै गी खरी चाल्ली समझदा ऐ। ओह् अपने घरै च बच्चे गी जन्म देने थमां पैह्ले खरी चाल्ली सोचदा ऐ जे में कुतै ओह्दे कन्नै बेइंसाफी ते नेईं करी देगा। उसगी जेह्ड़ी मनुक्खी जरूरतें दी लोड़ ऐ, उ'नेंगी पूरा में करी सकगा जां नेईं करी सकगा? ओह्दे जेह्ड़े सुखने न, उ'नेंगी पूरा करने लेई में अपनी जिम्मेदारी नभाई सकगा जां नेईं नभाई सकगा? इ'नें सभनें पैमाने उप्पर अपने परोआरें दा लेखा-जोखा लेइयै साढ़े देसै च अपने अज्ज बी इक लौह्का तबका परोआर गी सीमित करियै अपने परोआरें दा भला करदा ऐ ते देसै दा भला करने च बी योगदान दिंदा ऐ। एह् सब्भै सम्मान दे अधिकारी न, एह् मान दे अधिकारी न। उं'दा जिन्ना सम्मान करचै, लौह्का परिवार रक्खियै बी ओह् देशभक्ति गी गै प्रकट करदे न। ओह् देशभक्ति दी अभिव्यक्ति करदे न। में चाह्ङ जे अस इं'दे जीवन गी बरीकी कन्नै दिखचै जे उ'नें अपने परिवार च अबादी बधाने थमां अपने आप गी बचाइयै परिवार दी किन्नी सेवा कीती ऐ। दिखदे गै दिखदे इक-दो पीढ़ी च गै परिवार कि'यां अगड़ा बधेआ ऐ, बच्चें कि'यां शिक्षा हासल कीती, ओह् परिवार बमारी थमां मुक्त ऐ, ओह् परिवार अपनी जरूरतें गी कि'यां बधिया तरीके कन्नै पूरा करदा ऐ। अस बी उं'दे थमां सिखचै जे साढ़े घरै च कुसै बी बच्चे दे औने थमां पैह्ले अस सोचचै जे जेह्ड़ा बच्चा मेरे घर औग, क्या ओह्दी जरूरतें गी पूरा करने लेई में अपने आपै गी त्यार करी लैते दा ऐ? क्या में उसगी समाज दे भरोसे गै छोड़ी देगा? में उसगी ओह्दी किस्मत दे भरोसे छोड़ी देगा? कोई माता-पिता ऐसे नेईं होई सकदे न। ते इस करियै इक समाजी जागरूकता दी लोड़ ऐ। जेह्ड़े लोकें एह् बड़ी बड्डी भूमिका नभाई ऐ, उं'दे सम्मान दी लोड़ ऐ। समाज दे बाकी वर्ग जेह्ड़े अजें बी एह्दे थमां बाह्र न, उ'नेंगी जोड़ियै बधदी अबादी दी चिंता असेंगी करनी गै होग। सरकारें बी बक्ख-बक्ख योजनाएं तैह्त अग्गें औना होग। भामें राज्य सरकार होऐ, केंद्र सरकार होऐ, हर कुसै गी इस जिम्मेदारी गी मूंढे ने मूंढा मलाइयै पूरा करना होग। अस बमार समाज नेईं सोची सकदे, अस अनपढ़ समाज नेईं सोची सकदे। 21मीं सदी दा भारत भामें सुखने गी पूरा करने दी समर्थ व्यक्ति थमां शुरू होंदा ऐ, परिवार कन्नै शुरू होंदा ऐ। जेकर अबादी शिक्षित नेईं ऐ, तंदरुस्त नेईं ऐ, तां ओह् घर बी सुखी नेईं, मुल्ख बी सुखी नेईं। अबादी शिक्षित होए, समर्थवान होए, हुनरमंद होए ते अपनी इच्छाएं गी पूरा करने लेई साधन उपलब्ध होन, तां में समझना जे मुल्ख इ'नें गल्लें गी पूरा करी सकदा ऐ। मेरे प्यारे देशवासियो, तुस खरी चाल्ली जानदे ओ जे भ्रष्टाचार, भाई-भतीजावाद ने साढ़े देसै गी बड़ा नुकसान पजाया ऐ ते एह् दीमक आह्ला लेखा साढ़ी जिंदगी च बड़ी गेदा ऐ। उसगी कड्ढने आस्तै अस लगातार जतन करा करने आं। कामयाबी बी मिली ऐ, पर बमारी इन्नी गैह्री ऐ, इन्नी फैली दी ऐ जे असेंगी होर मते जतन, ते ओह् बी छड़ा सरकारी स्तर उप्पर नेईं, हर सतह उप्पर लगातार करदे रौह्ना होग। एह् छड़ा इक बारी कन्नै गै नेईं होग, की जे माड़ियां आदतां, जि'यां कोई परानी बमारी होंदी ऐ, कदें ठीक होई जंदी ऐ, पर मौका मिलदे गै फ्ही ओह् बमारी आई जंदी ऐ। उ'आं गै इक ऐसी बमारी ऐ, उसगी असें लगातार टैक्नालोजी दा इस्तेमाल करदे होई इसगी खत्म करने दी दिशा च केईं गैईं पुट्टियां न। हर स्तर उप्पर ईमानदारी गी बल मिलै, एह्दे लेई बी बड़े जतन कीते गे न। तुसें दिक्खेआ होग, पिछले 5 ब'रें च बी सरकार च बैठे दे बड्डे-बड्डे लोकें दी बी छुट्टी करी दित्ती गेई। उ'नेंगी आखेआ गेआ जे तुस अपना कारोबार करी लैओ, हून देसै गी तुं'दी सेवाएं दी लोड़ नेईं ऐ। ते एह् साफ मन्नना ऐ जे व्यवस्थाएं च बदलाव होना चाहिदा, पर कन्नै-कन्नै समाज जीवन च बी बदलाव होना चाहिदा। समाज जीवन च बदलाव होना चाहिदा, पर ओह्दे कन्नै-कन्नै व्यवस्थाएं गी चलाने आह्ले लोकें दे दिल-दमाग च बी बदलाव होना जरूरी ऐ, तां गै अस मन मताबक नतीजे हासल करी सकने आं। भ्राओ ते भैनो, मुल्ख अजादी दे इन्ने ब'रें दे बाद इक चाल्ली कन्नै परिपक्व होआ ऐ। अस अजादी दे 75 ब'रे मनान जा करने आं। एह् अजादी सैह्ज संस्कार, सैह्ज स्वभाव, सैह्ज अनुभूति, एह् बी जरूरी होंदी ऐ। में सदा इक गल्ल मेरे अफसरें कन्नै करना, सार्वजनिक तौर उप्पर नेईं बोलदा हा, पर अज्ज मन करा'रदा ऐ तां बोली गै दिन्ना जे क्या अजादी दे इन्ने ब'रें दे बाद बी रोजमर्रा दी जिंदगी च सरकारें दा जेह्ड़ा दखल ऐ आम मनुक्खै दे जीवनै अंदर, क्या अस उस दखल गी घट्ट जां खत्म नेईं करी सकदे? अजाद भारत दा मतलब ते एह् ऐ जे बल्लें-बल्लें सरकारां लोकें दी जिंदगी चा बाह्र औन, लोक अपनी जिंदगी जीने लेई, अपने फैसले लैने लेई, अगड़े बधने लेई सब्भै रस्ते उं'दे लेई खु'ल्ले दे होने चाहिदे। ते परिवारें दी भलाई लेई, अपने सुखने लेई अगड़े बधन, ऐसी व्यवस्था असेंगी बनानी गै होग। ते इस करियै सरकार दा दबाव नेईं होना चाहिदा, पर कन्नै-कन्नै जिसलै मुसीबत होए तां सरकार दी कमी बी नेईं होनी चाहिदी। ना सरकार दा दबाव होऐ, ना सरकार दा अभाव होऐ, पर अस सुखने गी लेइयै अगड़े बधचै। सरकार साढ़े साथी दे रूपै च हर पल मजूद होऐ। जरूरत पवै तां लग्गना चाहिदा जे सरकार ऐ, कोई चिंते दा विशे नेईं ऐ। क्या उस चाल्ली दी व्यवस्था अस यकीनी बनाई सकने आं? असें गैर जरूरी केईं कनूनें गी खत्म कीता। जंदे 5 ब'रें च इक चाल्ली कन्नै में हर रोज इक गैर जरूरी कनून खत्म कीता हा। देसै दे लोकें गी शायद एह् गल्ल पता नेईं होग, तकरीबन 1450 कनून खत्म कीते। आम मनुक्खै दे जीवन पर भार घटेआ। अजें इस सरकार गी 10 हफ्ते होए न। इ'नें 10 हफ्तें च 60 ऐसे कनून खत्म कीते। ईज़ ऑफ लिविंग, एह् आजाद भारत दी लोड़ ऐ ते इस करियै अस इसी बल देना चाह्न्ने आं, इसी अगड़े लेना चाह्न्ने आं। अज्ज असें ईज़ ऑफ डूइंग बिजनेस च बड़ी तरक्की कीती ऐ। पैह्ले 50 थमां पैह्ले पंज च पुज्जने दा सुखना ऐ। ओह्दे आस्तै केईं सुधारें दी लोड़ ऐ। कोई लौह्का कम्म करना चांह्दा ऐ, इत्थै फार्म भरो, इद्धर जाओ, उद्धर जाओ, सैकड़ां दफ्तरें च चक्कर लांदा रौंह्दा ऐ, फ्ही बी उसगी नेईं मिलदा ऐ। इसगी खत्म करदे-करदे, सुधार करदे-करदे, केंद्र ते राज्य गी बी कन्नै लैंदे-लैंदे, नगरपालिकाएं, महानगरपालिकाएं गी बी कन्नै लैंदे-लैंदे अस ईज़ ऑफ डूइंग बिजनेस दे कम्मै च बड़ा किश करने च कामयाब होए आं। ते दुनिया च बी विश्वास बनेआ ऐ जे भारत जनेहा इन्ना बड्डा मुल्ख, लोकतांत्रिक मुल्ख, इन्नी बड्डी छाल मारी सकदा ऐ। ते एह् सुखना जिसलै में दिक्खना ते मिगी लगदा ऐ जे ईज़ ऑफ डूइंग बिजनेस, एह् ते इक पड़ांऽ ऐ। मेरी मंजल ऐ ईज़ ऑफ लिविंग। आम मनुक्खै दे जीवनै अंदर सुख होऐ, उसी सरकारी कम्मै लेई कोई मशक्कत नेईं करनी पवै, ओह्दे हक्क दा उसी सैह्ज तरीके कन्नै मिलै, ते एह्दे लेई असेंगी अगड़े बधने दी लोड़ ऐ। मेरे प्यारे देशवासियो, साढ़ा मुल्ख अगड़ा बधै, पर इंक्रीमेंटल तरक्की, एह्दे लेई मुल्ख मता बलगी नेईं सकदा। असेंगी लम्मी छाल मारनी पौग। असेंगी साढ़ी सोच गी बी बदलना पौग। भारत गी ग्लोबल बेंचमार्किंग उप्पर आह्नने आस्तै साढ़े आधुनिक ढांचे बक्खी बी जाना पौग। आधुनिक ढांचा ते कोई किश बी आखै, किश बी लिखै, पर आम मनुक्खै दा सुखना खरी व्यवस्थाएं दा होना ऐ। ओह्दी ओह्दे च दिलचस्पी बनदी ऐ ते इस करियै असें तैऽ कीता ऐ जे इस समें च केंद्र 100 लक्ख करोड़ रपेऽ आधुनिक ढांचागत स्हूलतें लेई लाए जाङन। एह्दे कन्नै रोजगार बी मिलग, जरूरतां बी पूरियां होङन। भामें सागरमाला परियोजना होऐ, भामें भारतमाला परियोजना होऐ, भामें आधुनिक रेलवे स्टेशन बनाने होन, बस अड्डे बनाने होन, ब्हाई अड्डे बनाने होन, भामें आधुनिक अस्पताल बनाने होन, भामें आलमी सतह दे शिक्षा इदारें दा निर्माण होऐ, ढांचागत विकास दी नजरी कन्नै बी अस इ'नेंगी अगड़ा बधाना चाह्न्ने आं। हून देसै च सी पोर्ट दी बी लोड़ ऐ। आम मनुक्खै दा बी मन बदलोआ ऐ। असेंगी इसी समझना होग। पैह्ले इक जमाना हा जे अगर कागज पर छड़ा फैसला होई जा जे इक रेलवे स्टेशन फलाने इलाके च बनने आह्ला ऐ, तां केईं म्हीने तक्कर, केईं ब'रें तक्कर इक सकारात्मक मेद बनी दी रौंह्दी ही जे चलो, साढ़े इत्थै नमां रेलवे स्टेशन बनने आह्ला ऐ। अज्ज वक्त बदली गेदा ऐ। अज्ज आम मनुक्ख रेलवे स्टेशन मिलने कन्नै संतुश्ट नेईं ऐ। ओह् तुरंत पुछदा ऐ, "वंदे भारत एक्सप्रेस साढ़े इलाके च कुसलै औग?" ओह्दी सोच बदली ऐ। जेकर अस इक बधिया बस अड्डा बनाचै, पंज तारा रेलवे स्टेशन बनाई देचै, तां ओह् सब एह् नेईं आखदे जे "शाबाश, बड़ा बधिया कम्म कीता ऐ।" ओह् तुरत आखदा ऐ, "साह्ब, ब्हाई अड्डा कुसलै औग?" यानी हून ओह्दी सोच बदली गेदी ऐ। कदें रेलवे दे सुखने कन्नै संतुश्ट होने आह्ला मेरे देसै दा बसनीक बधिया थमां बधिया रेलवे स्टेशन मिलने दे बाद तुरत आखदा ऐ, "साह्ब, बाकी ते ठीक ऐ, ब्हाई अड्डा कुसलै औग?" पैह्ले कुसै बी बसनीक गी मिलै तां आखदा हा, "साह्ब, पक्की शिड़क कुसलै औग? साढ़े इत्थै पक्की शिड़क कुसलै बनग?" अज्ज कोई मिलदा ऐ तां तुरत आखदा ऐ, "साह्ब, फोर लेन आह्ली शिड़क बनोग जां सिक्स लेन आह्ली?" में मन्नना जे आसें-मेदें आह्ले भारत लेई एह् बड्डी गल्ल ऐ। पैह्ले ग्रां दे बाह्र बिजली दा खंभा आह्नदे हे तां लोक आखदे हे, "चलो भाई, बिजली आई।" अज्ज बिजली दी तार बी लग्गी जा, घरै च बिजली दा मीटर बी लग्गी जा, तां ओह् पुछदा ऐ, "24 घैंटे बिजली कुसलै औग?" हून ओह् खंभे ते तार कन्नै संतुश्ट नेईं ऐ। पैह्ले जेल्लै मोबाइल आया तां उसगी लगदा हा जे चलो मोबाइल आई गेआ, पर अज्ज ओह् तुरत चर्चा करदा ऐ जे डेटा दी स्पीड केह् ऐ। इस बदलोंदे मिजाज गी, बदलोंदे वक्त गी असेंगी समझना होग ते उस्सै चाल्ली कन्नै ग्लोबल बेंचमार्क दे कन्नै असेंगी अपने मुल्ख गी आधुनिक ढांचागत स्हूलतें दे कन्नै क्लीन एनर्जी होऐ, ग्रिड होन, ई-मोबिलिटी होऐ, ऐसे नेकां सैक्टरें च असें अगड़े बधना ऐ। मेरे प्यारे देशवासियो, आमतौर उप्पर साढ़े मुल्ख च सरकारें दी पन्छान एह् बनदी रेही ऐ जे सरकार ने फलाने लाके लेई केह् कीता, फलाने वर्ग लेई केह् कीता, फलाने समूह लेई केह् कीता, आमतौर उप्पर केह् दित्ता, किन्ना दित्ता, कुसी दित्ता, कुसी मिलेआ। ओह्दे गै आस्सै-पास्सै सरकार ते आम लोक चलदे रेह् ते उसगी खरा बी मन्नेआ गेआ। होई सकदा खबरै उस समें दी लोड़ रेही होग, पर हून कुसी केह् मिलेआ, किन्ना मिलेआ, कि'यां मिलेआ, एह्दे बावजूद बी अस सब्भै रलियै मुल्ख गी कुत्थै लेई जागे? अस सब्भै रलियै मुल्ख गी कुत्थै पजागे? अस सब्भै रलियै मुल्ख लेई केह् हासल करगे? इ'नें सुखनें गी लेइयै जीना, जूझना ते चली पौना, एह् समें दी लोड़ ऐ। ते इस करियै 5 ट्रिलियन डालर दी अर्थव्यवस्था दा सुखना दिक्खेआ ऐ। 130 करोड़ देशवासी जेकर लौह्की-लौह्की चीजें गी लेइयै चली पौन, तां 5 ट्रिलियन डालर दी अर्थव्यवस्था दा एह् लक्ष्य केइयें गी मुश्कल लगदा ऐ। ओह् गलत नेईं होई सकदे, पर जेकर मुश्कल कम्म नेईं करगे, तां मुल्ख अग्गें कि'यां बधग? मनोवैज्ञानिक नजरी कन्नै बी अज्ज असें सदा उच्चे नशाने रक्खने चाहिदे, ते असें रक्खेआ ऐ, पर ओह् हवा च नेईं ऐ। अजादी दे 70 ब'रें परैंत अस 2 ट्रिलियन डालर दी अर्थव्यवस्था बने हे, पर 2014 थमां 2019, 5 ब'रे दे अंदर-अंदर अस लोक 2 ट्रिलियन थमां 3 ट्रिलियन पुज्जी गे। 1 ट्रिलियन डालर असें जोड़ी दित्ता ते जेकर 5 ब'रे च इन्नी बड्डी छाल लाई, तां औने आह्ले 5 ब'रें च अस 5 ट्रिलियन डालर दी अर्थव्यवस्था बनी सकने आं ते एह् सुखना हर हिंदुस्तानी दा होना लोड़चदा ऐ। ते जिसलै अर्थव्यवस्था बधदी ऐ, तां जीवन बी बेहतर बनाने दी स्हूलत बनदी ऐ। लौह्के थमां लौह्के माह्नुएं दे सुखने गी पूरा करने लेई नमें मौके पैदा होंदे न ते एह् मौके पैदा करने लेई देसै दे आर्थिक खेतर च असें इस गल्लै गी अगड़ा लेइयै जाना ऐ। जिसलै सुखना दिक्खने आं जे मुल्खै दे, देसै दे करसान दी औंदन दूनी होनी चाहिदी, जिसलै अस सुखना दिक्खने आं जे अजादी दे 75 ब'रें हिंदुस्तान च कोई परोआर गरीब थमां गरीब बी ओह्दा पक्का घर होना चाहिदा, जिसलै अस सुखना दिक्खने आं जे अजादी दे 75 ब'रे होन तां देसै दे हर परोआर कोल बिजली होनी चाहिदी, जिसलै अस सुखना दिक्खने आं जे अजादी दे 75 ब'रे होन तां हिंदुस्तान दे हर ग्रां च ऑप्टिकल फाइबर नेटवर्क होऐ, ब्रॉडबैंड दी कनेक्टिविटी होऐ, लांग डिस्टेंस एजुकेशन दी स्हूलत होऐ, एह् सुखने जिसलै दिक्खने आं, साढ़ी समुंदरी संपत्ति, इस खेतर गी अस बल देचै, साढ़े मछुआरे भ्राएं-भैनें गी अस ताकत देचै, साढ़ा करसान अन्नदाता ऐ, ऊर्जादाता बनै, साढ़ा करसान निर्यातक की नेईं बनै? दुनिया दे अंदर साढ़े करसानें आसेआ पैदा कीती गेदी चीजें दा डंका की नेईं बज्जै? इ'नें सुखनें गी लेइयै अस चलना चाह्न्ने आं। साढ़े देसै गी माहिर बनाना गै होग। अस छड़ा हिंदुस्तान गी बजार बनाइयै नेईं दिखचै। अस बी दुनिया दे बजार च पुज्जने लेई जी तोड़ जतन करचै। साढ़े हर जिले च दुनिया दे इक-इक मुल्ख दी जेह्ड़ी ताकत होंदी ऐ, ओह् साढ़े इक-इक जिले च ऐ। असें इस समर्थ गी समझना ऐ ते साढ़े हर जिले निर्यात दे केंद्र बनने लेई की निं सोचन? हर जिले दी अपनी दस्तकारियां न, हर जिले अंदर अपनी-अपनी खासियतां न। जेकर कुसै जिले दी कोई इत्तर दी पन्छान ऐ, तां कुसै जिले दी कोई साड़ियें दी पन्छान ऐ। कुसै जिले दे भांडे मशहूर न, तां कुसै जिले दी मठेआई मशहूर ऐ। हर कुसै दे कोल कोई ना कोई बन्न-सबन्नता ऐ ते इस बन्न-सबन्नता कन्नै दुनिया गी वाकफी करांदे होई अस माल त्यार करने पर बल देगे, तां देसै दे नौजवानें गी रोजगार थ्होग। साढ़े लघु उद्योगें गी एह्दी बजह कन्नै इक बड्डी ताकत मिलग। इस ताकत गी असें बधाना ऐ। साढ़ा मुल्ख सैलसफा दा केंद्र बनने लेई दुनिया लेई अजूबा होई सकदा ऐ, पर कुसै ना कुसै बजह करी जिन्नी तेजी कन्नै असेंगी एह् करना चाहिदा हा, ओह् अस नेईं करी सके। आओ, अस सब्भै मुल्खवासी तैऽ करचै जे असेंगी देसै दे सैलसफा गी बल देना ऐ। क्या अस उस कम्म लेई, सैलानी जिसलै बधदा ऐ तां घट्ट रास पूंजी कन्नै रोजगार मिलदा ऐ, देसै दी अर्थव्यवस्था गी बल मिलदा ऐ ते दुनिया भरै दे लोक अज्ज भारत गी नमें नजरिये कन्नै दिक्खने आस्तै त्यार न। अस सोचचै जे दुनिया साढ़े मुल्ख कि'यां आवै, साढ़े सैलसफा दे खेतर गी कि'यां बल मिलै ते एह्दे लेई सैलसफा आह्ली थाह्‌रें दी व्यवस्था होऐ, आम मनुक्खी दी औंदन बधाने दी गल्ल होऐ, बेहतर शिक्षा, नमें रोजगार दे मौके पैदा होन, मझाटले तबके दे लोकें गी अपने सुखने पूरे करने आस्तै, अपनी उड़ान पूरी करने आस्तै सब्भै विकल्प उं'दे आस्तै उपलब्ध होने लोड़चदे। साढ़े विज्ञानिकें गी बेहतर संसाधनें लेई पूरी स्हूलत होऐ, साढ़ी फौजें कोल बेहतर थेहार होन, तां में मन्नां जे ऐसे नेकां खेतर न जेह्ड़े 5 ट्रिलियन अर्थव्यवस्था लेई भारत गी इक नमीं ताकत देई सकदे न। मेरे प्यारे भैनो भ्राओ, आर्थिक सिद्धि हासल करने लेई बड़ा साजदार म्हौल ऐ। जिसलै सरकार स्थिर होंदी ऐ, नीतियां साफ समझी जाई सकदियां न, जिसलै प्रशासन मता होंदा ऐ, तां दुनिया दा बी इक भरोसा बनदा ऐ। देसै दे लोकें एह् कम्म करी दस्सेआ ऐ। दुनिया बी भारत दे सियासी टकाऽ गी बड़े गै मानै ते सम्मानै कन्नै दिक्खा'रदी ऐ। असेंगी एह् मौका खजाना नेईं चाहिदा। अज्ज दुनिया भारत कन्नै कम्म, कारोबार करने लेई त्यार ऐ। ओह् साढ़े कन्नै जुड़ना चांह्दी ऐ। एह् साढ़े लेई मानै आह्ली गल्ल ऐ जे मैंह्गाई गी काबू च करदे होई अस विकास दर गी अगड़ा बधाने आह्ले आं। इक म्हत्तवपूर्ण समीकरण गी लेइयै अस अगड़े बधा'रदे आं। कदें विकास दर ते बधी जंदी ऐ, पर मैंह्गाई उप्पर काबू नेईं रौंह्दा, ते कदें मैंह्गाई उप्पर काबू होंदा ऐ, पर विकास दर नेईं होंदी ऐ। एह् इक नेही सरकार ऐ जि'न्नै मैंह्गाई उप्पर बी काबू कीता ऐ ते विकास दर गी बी तेजिया कन्नै अगड़ा बधाया। साढ़े इत्थै अर्थव्यवस्था दी बुनियाद बड़ी मजबूत ऐ ते एह् मजबूती असेंगी अगड़ा लेई जाने दा भरोसा दिंदी ऐ। इस्सै चाल्ली जीएसटी जनेही व्यवस्था त्यार करना, आईबीसी जनेह् सुधार आह्‌नना अपने आप च इक नमां भरोसा पैदा करदे न। साढ़े मुल्खै च पैदावार बधै, साढ़ी कुदरती संपदा, साधन वसीलें दा खरी चाल्ली इस्तेमाल होऐ, इं'दा मुल्ल पवै, दुनिया च इं'दा निर्यात होऐ ते दुनिया दा कोई मुल्ख नेहा नेईं होऐ जित्थै भारत थमां कोई ना कोई चीज जंदी नेईं होऐ। भारत दा कोई जिला ऐसा नेईं होऐ जित्थुआं कोई ना कोई चीज निर्यात नेईं कीती जंदी होऐ। जेकर इ'नें दौनें चीजें गी लेइयै अगड़ा बधचै ते अस औंदनी बधाई सकने आं। साढ़ी कंपनियें साढ़े कारोबारी दुनिया दे बजार च जाने दे सुखने दिक्खे दे न। दुनिया दे बजार च जाइयै भारत दे रुतबे गी उत्थै बाज देने दी ताकत देन। मता चिर साढ़े निवेशक इत्थै मती रास पूंजी लान, मता रोजगार पैदा करन, इसी बढ़ावा देने लेई अस पूरी चाल्ली अग्गें औने लेई त्यार आं। साढ़े देशै च किश नेही गलत मान्यताएं घर करी लेदा ऐ, जिं'दे शा बाह्‌र औने दी लोड़ ऐ। जेकर कोई देश दी बुनियाद गी बनाने च योगदान दिंदा ऐ, ओह् सब देश दी सेवा करा'रदे न। अस नौकरी देने आह्‌लें गी शक्क दी नजर कन्नै नेईं दिखचै, उं'दे बक्खी हीन भावना कन्नै नेईं दिखचै। लोड़ इस गल्लै दी ऐ जे इं'दा मुल्ख च मान सम्मान होना चाहिदा, उं'दा गौरव बधना चाहिदा। जेकर देशै च कम्म रोजगार नेईं होग तां औंदनी बी नेईं होग ते नां गै मुल्खै दे गरीब लोकें दी भलाई होग। इस चाल्ली नौकरी देने आह्‌ले देशें च इक म्हत्तवपूर्ण अहमियत रखदे न। जेह्‌ड़े लोक नौकरी देने आह्‌ले न, मेरे लेई ओह् बी देसै दी संपदा न। उं'दा मान, उं'दा गौरव देसै गी नमीं ताकत देग। मेरे प्यारे देशवासियो, अज्ज विकास दे कन्नो-कन्नी शांति ते सुरक्षा बी एह्‌दे लाजमी पैह्‌लू न। अज्ज पूरी दुनिया असुरक्षा दी भावना च ऐ। अज्ज कुसै ना कुसै चाल्ली, कुसै रूप च दुनिया च मौत दा साया मंडरा'रदा ऐ। विश्व शांति बनाने लेई भारत गी अपनी भूमिका अदा करनी होग। इस चाल्ली दे हालात च भारत चुप नेईं रेही सकदा। भारत आतंकवाद फैलाने आह्‌ले खलाफ पूरी ताकत कन्नै लड़ा'रदा ऐ। दुनिया दे कुसै बी हिस्से च आतंकवाद दी घटना मनुक्खता दे खलाफ छेड़ी गेदी इक लड़ाई ऐ। इस करी समूलची दुनिया दी मानवतावादी ताकतें गी आतंकवाद फैलाने, उ'नेंगी आसरमे देने ते होरनें थाह्‌रें आतंकवाद फैलाने आह्‌ले नेही सभनें ताकतें गी दुनिया दे सामनै बेनकाब करने, दुनिया दी सभनें ताकतें गी जोड़ियै आतंकवाद गी खत्म करने च भारत अपनी भूमिका अदा करै। ओह् अस चाह्न्ने आं। किश लोकें भारत गी गै नेईं, साढ़े गुआंढी देशै गी बी आतंकवाद कन्नै तबाह् करी दित्ता ऐ। बंगलादेश, अफगानिस्तान आतंकवाद गी झल्ला'रदे न। श्रीलंका च गिरजाघर दे अंदर बैठे दे लोकें गी मारी दित्ता गेआ। एह् मती पीड़ देने आह्ली गल्लां न। इस करी आतंकवाद दे खलाफ जिसलै अस लड़ाई लड़ने आं, तां अस इस पूरे खित्ते च रमानदारी ते सुरक्षा बधाने लेई अस अपनी जिम्मेदारी पूरी करा'रदे आं। साढ़ा गुआंढी ते साढ़ा खरा मित्तर अफगानिस्तान च'ऊं दिनें मगरा अपना अजादी दा ध्याड़ा मना'रदा ऐ ते एह् अजादी दा उं'दा 100मां ब'रा ऐ ते में अज्ज लाल किले थमां अफगानिस्तान दे अपने दोस्तें मित्तरें गी मतियां शुभकामनां दिन्ना। आतंकवाद ते हिंसा दा म्हौल बनाने आह्ले, डर त्राह् पैदा करने आह्लें गी भलेआं खत्म करना सरकार दी नीति, रणनीति ते साफगोई पूरी कन्नै ऐ ते असेंगी कोई झिझक नेईं ऐ। साढ़े फौजियें, सुरक्षा बलें मुश्कल घड़ी च बी देशै च शांति बनाए रक्खने लेई वर्दी च खड़ोते दे सभनें जनें अपनी अज्ज गी कुर्बान करियै साढ़े औने आह्ले कल्लै गी रोशन बनाया ऐ। अ'ऊं उ'नें सभनें गी सलाम करना। पर बेल्लै सिरै सुधारें दी मती लोड़ ऐ। तुसें दिक्खेआ होग जे साढ़े मुल्खै च फौजी व्यवस्था, सुविधाएं, शक्ति ते संसाधनें च सुधार लेई मते चिरै थमां चर्चा कीती जा'रदी ऐ। केईं सरकारें इस बारै सलाह सूत्र कीता ऐ। केईं कमीशन बैठे ते केईं रिपोर्टां आइयां ते लगभग हर रिपोर्ट इक्कै गल्ल दसदी रेही ऐ। थोह्ड़ा मता फर्क होई सकदा ऐ ते इ'नें गल्लें गी उप्परातली आखेआ गेआ ऐ। साढ़ी त्रौनीं सेनाएं दे अंगें बश्कार तालमेल ते ऐ ते अस मान करी सकचै, इस चाल्ली दियां साढ़ी फौजी व्यवस्थां न, कुसै बी हिंदुस्तानी गी गर्व होना चाहिदा ऐ। ओह् अपने-अपने तरीके पर आधुनिकता लेई बी जतन करी सकदे न, पर अज्ज जि'यां दुनिया बदलोआ'रदी ऐ, अज्ज जंग दे मायने बदलोआ'रदे न, रूप रंग बदलोआ'रदा ऐ, अज्ज जिस चाल्ली तकनीक दे अग्गें व्यवस्था बना'रदियां न, तां भारत गी बी टुकड़ें च सोचने कन्नै कम्म नेईं चली सकदा। साढ़ी फौजी ताकत गी इक मुट्ठ होइयै ते किट्ठे रलियै अगड़ा बधना होग। पानी, जमीन ते गासै च इक अगड़ा बधै ते दूआ दो गैईं पिच्छे र'वै ते त्रीया त्रै गैं पिच्छे र'वै, एह् कम्म नेईं चली सकदा। तालमेल खरा होऐ तां त्रौनें किट्ठे होइयै अगड़े बधन। दुनिया च बदलोंदे सुरक्षा ते जंग दे म्हौल दे मताबक इ'नें गल्लें गी ध्यानै च रखदे होई अज्ज अ'ऊं लाल किले शा इक म्हत्तव आह्ली घोशना करना चाह्न्नां। इस बारै जानकारी रक्खने आह्ले मते चिरे थमां एह् मान करदे रेह् न। अज्ज असें फैसला लैता ऐ जे हून अस चीफ ऑफ डिफेंस, CDS दी नमीं व्यवस्था करगे ते इस औह्दे दे कायम होने मगरा त्रौनें फौजें दे उप्पर इक असरदार नेतृत्व थ्होग। हिंदुस्तान दी सामरिक दुनिया दी रफ्तार च एह् CDS सुधार आह्नने दा इक बड़ा म्हत्तवपूर्ण ते सुधार आह्नने दा जेह्ड़ा साढ़ा सुखना ऐ, ओह्दे लेई ताकत देने आह्ला कम्म ऐ। मेरे प्यारे देशवासियो, अस लोक मते भागें आह्ले आं जेह्ड़ा असें इक नेह् मौके जन्म लेआ, जीआ'रने आं ते जित्थै अस देशै लेई किश ना किश करने दा समर्थ रक्खने आं। कदें-कदें मनै च सदा रौंह्दा ऐ जे अजादी दा संघर्ष चला'रदा हा। भगत सिंह, राजगुरु, सुखदेव अपने बलिदान लेई इक दूए शा अगड़े बधा'रदे हे। महात्मा गांधी हुंदी अगुवाई च अजादी दे मतवाले घर-घर जाइयै अजादी दे सुखने गी साकार करने लेई देशै गी, लोकें गी जगा करदे न। असें उस मौके जन्म नेईं हा लेदा, पर असेंगी देश आस्तै जान देने दा मौका ते नेईं थ्होआ, पर देशै लेई जीने दा मौका जरूर थ्होआ। एह् साढ़ा सौभाग्य ऐ जे एह् समें बड़ा म्हत्तव आह्ला ऐ ते एह् साल साढ़े आस्तै बड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। बापू महात्मा गांधी हुंदी 150मीं जन्म जयंती दा पर्व ऐ। नेह् उत्सव असेंगी अपने जीवन च थ्होए, एह् साढ़े लेई मते भागें आह्ली गल्ल ऐ। ते दूआ, साढ़ी अजादी दे 75 ब'रे, देश दी अजादी लेई जान देने दा चेता असेंगी किश करने दी प्रेरणा दिंदा ऐ। इ'नें मौकें गी असेंगी खजाना नेईं चाहिदा। 130 करोड़ देशवासियें दे मनै च महात्मा गांधी दे सुखने दे मताबक, देश दी अजादी दे मताबक, अजादी दे 75 ते महात्मा गांधी हुंदे 150 ब'रें, इ'नें ध्यारें गी साढ़ी प्रेरणा दा महान मौका बनाइयै असेंगी अगड़े बधना ऐ। में इस्सै लाल किले थमां 2014 च स्वच्छता लेई गल्ल कीती ही। 2019 मगरा मिगी भरोसा ऐ जे भारत अपने आप गी खु'ल्ले च शौच दी कबेतू शा पूरी चाल्ली मुक्त होने दा ऐलान करी सकग। रियासतें, ग्राएं, नगरपालिकाएं ते मीडिया ने बी जन अंदोलन खड़ा करी दित्ता ऐ। सरकार कुतै नजरी नेईं आई, लोकें आपूं इस कम्मै दा बीड़ा चुक्केआ ते नतीजा सामनै ऐ। मेरे प्यारे देशवासियो, इक निक्की नेही उम्मीद अज्ज थुआढ़े सामनै रक्खना। इस 2 अक्तूबर गी अस भारत गी इक्कै बारी इस्तेमाल होने आह्ले प्लास्टिक कशा मुक्ति देई सकने आं। अस निकली पौचै गली, चराहें, स्कूलें च टोलिया बनांदे होई ते इस गल्लै दा बी संकल्प लैचै जे अपने घरें जां बाह्र चराहें पर पेदा प्लास्टिक अस सब किट्ठा करचै ते नगरपालिका, महानगरपालिका, ग्राम पंचायत सब्भै इसी किट्ठा करने दी व्यवस्था करचै ते प्लास्टिक गी विदाई देने आह्ली बक्खी 2 अक्तूबर गी अस पैह्ली मजबूत गैं पुट्टचै। आओ मेरे प्यारे देशवासियो, अस इसी अग्गें बधाचै ते फ्ही अ'ऊं अपने स्टार्टअप आह्ले गी, उद्यमियें गी अपील करना जे अस इस प्लास्टिक गी परतियै इस्तेमाल किस चाल्ली करचै, जि'यां जरनैली शिड़कां बनाने लेई प्लास्टिक दा इस्तेमाल होआ'रदा ऐ। इस चाल्ली दे होर बी केईं कम्म होई सकदे न, पर जेह्दी वजह कन्नै केईं परेशानियां होआ'रदियां न, ओह्दे शा मुक्ति लेई असेंगी बी केईं कम्म करने होङन। एह्दे कन्नै गै असेंगी होर दूए विकल्प बी दिक्खने होङन। में ते सब्भै दुकानदारें गी आग्रह करगा जे तुस अपनी दुकान उप्पर सदा गै बोर्ड लांदे ओ। इक बोर्ड इ'बी लाई देओ जे किरपा करियै तुस साढ़े शा प्लास्टिक दे लफाफे दी मेद नेईं करो। तुस अपने घरा कपड़े दा थैला लेई आओ, जां ते अस कपड़े दा थैला बी देई ओड़गे, लेई जाओ। अस इस चाल्ली दा वातावरण त्यार करचै जे देआली दे मौके पर जित्थै अस केईं भांति दे तोहफे दिन्ने आं, ते की नेईं ऐकती ते हर बारी कपड़े दे थैले लोकें गी तोहफे च देचै, तां जे कोई टल्ले आह्ला थैला बजार जाग तां तुं'दी कंपनी बी मशहूरी होग। तुस डायरी दिंदे ओ, कैलेंडर दिंदे ओ, तां बी किश नेईं होंदा। जेकर तुस कपड़े आह्ला थैला देगेओ, तां ओह् जित्थै बी जाग, मशहूरी होग। झोले सनू दे होङन, कपड़े दे होङन, करसानें दा फायदा होग। गरीब धियां मां जेह्ड़ी झोले सीने दा कम्म करङन, उ'नेंगी फायदा होग। साढ़ा निक्का जनेहा निर्णय बी आम आदमी दे जीवन च बदलाव आह्नी सकदा ऐ। इस दिशा च अस कम्म करचै। मेरे प्यारे देशवासियो, 5 ट्रिलियन डालर दी अर्थव्यवस्था दा सुखना होऐ, आत्मनिर्भर जां स्वावलंबी भारत दा सुखना होऐ, महात्मा गांधी हुंदे आदर्श गी जीना अज्ज बी प्रासंगिक ऐ। ते इस करी मेक इन इंडिया दा मिशन असें हत्थै च लैते दा ऐ, उसी असें अग्गें बधाना ऐ। मेक इन इंडिया दे उत्पाद साढ़ी तरजीह् की नेईं होनी लोड़चदी? अस तैऽ करचै जे अस अपने जीवन च, मेरे देशै च जे किश बनाया जंदा ऐ जां थ्होंदा ऐ, ओह् मेरी तरजीह् होनी लोड़चदी। ते असें गै लक्की कल आस्तै मुकामी पैदावार गी बढ़ावा देना ऐ। उज्जवल कल लेई जे किश ग्राएं च बनदा ऐ, पैह्ले ओह्दी प्राथमिकता जेकर उत्थै नेईं ऐ, तां तसील च, ते फ्ही जिले च, ते फ्ही राज्य च। ते अ'ऊं एह् नेईं मन्नना जे एह्दे मगरा कुतै होर जाने दी लोड़ होग। किन्ना बड्डा बल थ्होग साढ़े ग्राएं थाह्रें दी अर्थव्यवस्था गी, किन्ना बल थ्होग लौह्के उद्यमियें गी, किन्ना बल थ्होग रिवायती चीजें गी, किन्नी ताकत थ्होग। भैनो ते भ्राओ, असेंगी मोबाइल फोन खरा लगदा ऐ, व्हाट्सऐप भेजना खरा लगदा ऐ, असेंगी ट्विटर ते फेसबुक उप्पर रौह्ना खरा लगदा ऐ, पर देसै दी अर्थव्यवस्था च बी मदद होऐ, एह्दे लेई बी असेंगी किश करने दी लोड़ ऐ। जानकारियें लेई तकनीक दा जिन्ना इस्तेमाल होआ'रदा ऐ, नमें भारत गी बनाने लेई बी तकनीक दा इन्ना गै इस्तेमाल, ते आम जनमानस आस्तै बी। अस डिजिटल अदायगी की नेईं करचै? असेंगी मान ऐ जे साढ़ा रूपे कार्ड सिंगापुर च बी चला'रदा ऐ ते मिगी इस गल्लै दी पूरी मेद ऐ जे औने आह्ले दिनें च एह् रूपे कार्ड होरनें देशें च बी चलग। साढ़ा डिजिटल मंच बड़ी मजबूती कन्नै सामनै आवा'रदा ऐ, पर साढ़े ग्राएं दी लौह्की दकानें, शैह्रें दे लौह्के माल च बी डिजिटल अदायगी उप्पर जोर पाचै। आओ, ईमानदारी आस्तै, पारदर्शिता आस्तै ते देशै दी अर्थव्यवस्था गी अगड़ा बधाने लेई अस एह् डिजिटल लेन-देन, अ'ऊं ते कारोबारियें गी बी आखगा जे ओह् बोर्ड लांदे न ते ग्राएं च बी बोर्ड लग्गे दे होंदे न, "आज नगद ते कल दुआर।" में चाह्न्नां जे हून इस चाल्ली दे बोर्ड लाई दित्ते जान, डिजिटल अदायगी गी हां ते नकद गी नां। इस चाल्ली दा म्हौल बनाया जाना चाहिदा। अ'ऊं बैंकिंग खेतर गी बी आग्रह करना जे आओ ते अस इ'नें चीजें गी अगड़ा बधाचै। साढ़े देशै च दरम्याने तबके ते उच्चे दरम्याने तबके च बाद्धा होंदा जा'रदा ऐ। ब'रे च इक-दो बारी परोआर दे कन्नै सैर-सपाटे आस्तै सैलानियें दे तौर उप्पर बी अस जन्ने आं। एह्दे कन्नै बच्चे गी बी बाह्र जानने, सिक्खने दा मौका थ्होंदा। खरी गल्ल ऐ। पर में अज्ज नेह् सभनें परोआरें गी विनती करना, देश लेई ते जिसलै देश अपना अजादी दा 73वां ब'रा मना'रदा ऐ, उसलै देश लेई किन्ने महान पुरशें बलिदान दित्ते, जिंदगी खपाई दित्ती ऐ। केह् तुस जानदे जे तुं'दे बच्चे बी देशै दियां बरीकियें गी समझन? केह् मां-प्यो नेईं चाह्ङन जे उं'दी औने आह्ली पीढ़ी इस मिट्टी कन्नै जुड़ै, इं'दे इतिहास कन्नै जुड़ै, ओह्दी ब्हाएं-पानी कन्नै नमीं ऊर्जा हासल करै? एह् असेंगी यकीनी बनाने दी लोड़ ऐ जे अस किन्ना बी अग्गें बधचै, पर जड़ें शा बक्खरा होना असेंगी बचाई नेईं सकदा, बधाई नेईं सकदा। ते इस करी तुस दुनिया च सैलानी थाह्रें उप्पर भाएं जरूर जंदे ओ, पर में थुआड़े शा इक चीज मंगी सकनां। लाल किले थमां देश दे नौजुआनें रोजगार आस्तै, दुनिया च भारत दी पन्छान बनाने आस्तै, भारत दा समर्थ उजागर करने लेई, मेरे प्यारे देशवासियो, अज्ज अ'ऊं थुआड़े शा निक्की जनेही मंग करना। केह् तुस एह् तैऽ करी सकदे ओ जे 2022 अजादी दे 75 ब'रे शा पैह्ले हर इंसान अपने परोआर कन्नै घट्टो-घट्ट भारत दियें 15 सैलानी थाह्रें उप्पर जाङन? उत्थै परेशानियां होङन, खरे होटल नेईं होङन, तां बी जाङन। केईं बारी मुश्कलां बी जीने च कम्म औंदियां न। अस बच्चें च आदत पाचै जे इ'यै साढ़ा देश ऐ। ते जिसलै इक बारी अस जाना शुरू करगे, तां उत्थै व्यवस्था देने आह्ले बी लोक औन लगी पौङन। की नेईं साढ़े मुल्खै च 100 इस चाल्ली दी बेहतरीन सैलानी थाह्रें गी विकसित कीता जा? की नेईं हर इक रियासत च दो, त्रै जां पंज बेहतरीन सैलानी थाह्र होन? अस निशाना मिथियै एह् तैऽ करचै। साढ़ा उत्तर-पूर्व, जित्थै बड़ा मता कुदरती शलैपा ऐ, पर किन्ने गै विश्वविद्यालय न जेह्ड़े उत्तर-पूर्व गी सैर-सपाटे लेई जंदे न। एह्दे च मता किश नेईं करना पौंदा। तुसें गी 7 दा लेइयै 10 दिन उत्थै कड्ढने पौने न, पर तुस दिक्खेओ जे देशै दे अंदर गै तुस जित्थै बी जागे, उत्थै इक नमीं दुनिया बनाई औगे। ते जीवन च तुसें गी बी संदोख होग। ते जिसलै हिंदुस्तान दे लोक उत्थै जाना शुरू करङन, तां विदेशें थमां बी लोक उत्थै औङन। अस दुनिया च जागे तां आखगे जे तुसें ओह् दिक्खे दा ऐ? कोई सैलानी असेंगी पुच्छग जे तुस हिंदुस्तान शा होइयै आवा'रदे ओ, केह् तुसें तमिलनाडु दा ओह् मंदर दिक्खे दा ऐ? ते ओह् असेंगी पुच्छङन जे कमाल ऐ जे अ'ऊं थुआड़े मुल्खै च तमिलनाडु दा मंदर दिक्खन गेआ हा ते तुस इत्थै दिक्खने गी आए ओ। अस दुनिया च जाचै तां अपने देशै दे बारे च जानकारी हासल करियै गै जाचै। अ'ऊं अपने करसान भ्राएं शा किश मंगना चाह्न्नां, आग्रह करना चाह्न्नां। अ'ऊं करसान आस्तै, अपने देशवासियें आस्तै, एह् धरती साढ़ी मां ऐ, भारत माता दी जै, एह् बोलदे गै साढ़े अंदर ऊर्जा पैदा करदा ऐ। वंदे मातरम बोलदे गै इस धरती मां लेई खपी जाने दी प्रेरणा थ्होंदी ऐ। इक लम्मा इतिहास साढ़े सामनै ऐ। पर केह् कदें असें स्हेई मायने च धरती मां दी सेह्तु दी चिंता कीती ऐ? अस जिस चाल्ली रसैनी हैलें दा इस्तेमाल करा'रदे आं, कीड़े मार दोआइयें दा इस्तेमाल करा'रदे आं, अस अपनी धरती मां गी तबाह करने दा कम्म करा करने आं। इक किसान दे तौर उप्पर, धरती मां दी संतान दे तौर उप्पर इसी तबाह करने दा मिगी कोई हक्क नेईं ऐ। मेरी धरती मां गी बमार करने दा कोई हक्क नेईं ऐ। आओ, अजादी दे 75 ब'रे पूरे होने जा'रदे न। पूज्य बापू ने असेंगी बत्त दस्सी ऐ जे अस 10%, 20% अपने खेतरें च रसैनी हैलें दा इस्तेमाल घट्ट करचै ते होई सकै जे एह्दे शा मुक्ति दा अभियान चलाचै। तुस दिखगे जे देशै दी, धरती मां दी किन्नी सेवा होग, धरती गी बचाने दा किन्ना योगदान होग। वंदे मातरम आखदे होई जेह्ड़ा फांसी उप्पर चढ़ी गेआ हा, एह् धरती मां गी बचाने दा कम्म थुआड़े लेई ओह्दे शा बी आशीर्वाद हासल करग, जेह्ड़ा फांसी दे तख्ते उप्पर चढ़ियै वंदे मातरम आखदा हा। ते इस करी में थुआड़े शा आग्रह करना ते मिगी भरोसा ऐ जे मेरे देशवासी एह् करियै रौह्ङन। मेरे करसान मेरी इस मंगै गी पूरा करङन, एह्दा मिगी पूरा भरोसा ऐ। मेरे प्यारे भैनो भ्राओ, मेरे देसै दे प्रोफेसर, उं'दी पूरी दुनिया च गूंज ऐ, उं'दी समर्थ दी चर्चा ऐ, लोक उं'दा लोहा मनदे न। भाएं गासै दी गल्ल होऐ, तकनीक होऐ, असेंगी नमें-नमें मुकाम हासल होए न। साढ़े लेई खुशी दी गल्ल ऐ जे साढ़ा चंद्रयान चन्ना आह्ली बक्खी अगड़ा बधा'रदा ऐ, जित्थै अजें तोड़ी कोई नेईं पुज्जी सकेआ। साढ़े साइंसदानें दी सिद्धि ऐ। उस्सै चाल्ली खेढ दे मैदान इच अस बड़े घट्ट नजरी औंदे हे ते हून दुनिया दे खेढें दे मैदानें च मेरे मुल्खै दे 18-20 ब'रे दे खढारी देसै दा तिरंगा झंडा लैह्रा'रदे न। किन्ना मान होंदा ऐ जे देसै दा खढारी देसै दा नांऽ रोशन करदे न। मेरे देशवासियो, असेंगी अपने मुल्खै गी अगड़ा बधाना ऐ, बदलाव आह्नना ऐ ते नमियें उचाइयें गी हासल करना ऐ ते सरकार ते जनता ने रली-मिलियै करना ऐ। 130 करोड़ देशवासियें मिलियै करना ऐ। देश दा प्रधानमंत्री बी थुआड़े आह्ले लेखा गै देश दा इक बालक ऐ, देश दा इक नागरिक ऐ। असें सभनें गी मिलियै करना ऐ। औने आह्ले दिनें च ग्राएं च 1.5 लक्ख वैलनेस सैंटर, हैल्थ सैंटर बनाने होङन। हर त्रै लोक सभा च इक मैडिकल कालेज साढ़े नौजुआनें दे डाक्टर बनने दा सुखना पूरा करङन। 2 करोड़ शा मते गरीबें लेई घर बनाने न। असें 15 करोड़ ग्रामीण परोआरें लेई पीने आह्ला पानी पजाना ऐ। 1.25 लक्ख किलोमीटर सड़कां बनानियां न। हर ग्रां गी ब्राडबैंड कनैक्टिविटी ऑप्टिकल फाइबर कन्नै जोड़ना ऐ। 50,000 शा मते नमें स्टार्टअप दा जाल बिछाना ऐ। नमें सुखनें गी लेइयै अगड़े बधना ऐ ते एह्दे लेई, भैनो ते भ्राओ, देशवासियें गी मिलियै अगड़े बधना ऐ ते अजादी दे 75 ब'रे एह्दे लेई बड्डी प्रेरणा ऐ। मिगी पता ऐ जे लाल किले दी प्राचीर उप्पर समें दी किश पाबंदी ऐ। 130 करोड़ देशवासियें दे सुखने बी हैन ते उं'दियां अपनियां चुनौतियां बी हैन। हर सुखने ते चुनौती दा अपना म्हत्तव बी ऐ। कोई मता म्हत्तवपूर्ण ऐ ते कोई थोह्ड़ा म्हत्तवपूर्ण ऐ। एह् गल्ल नेईं ऐ, पर बरसांती दा मौसम ऐ। लम्मा बोलदे-बोलदे बी पूरा होने दी मेद नेईं ऐ। इस करी हर मुद्दे दा अपना म्हत्तव होने दे बावजूद जिन्नियां गल्लां आखी सकेआं, आखी दित्तियां ते जेह्ड़ियां नेईं आखियां, ओह् बी म्हत्तवपूर्ण हैन। उ'नें गल्लें गी लेइयै अस अगड़ा बधचै। देस गी असें अगड़ा बधाना ऐ। अजादी दे 75 ब'रे, महात्मा गांधी जी दे 150 ते देशै दे संविधान दे 70 ब'रे, बाबा साहब अंबेडकर दे सुखने ते एह् मौका ऐ, गुरु नानक देव जी दा 550वां प्रकाशोत्सव बी ऐ। आओ, बाबा साहब अंबेडकर, गुरु नानक देव उं'दी सिक्ख गी लेइयै अस अगड़े बधचै। इक खरे समाज दा निर्माण, खरे देशै दा निर्माण, दुनिया दी आसे तांगे मताबक भारत दा निर्माण असेंगी करना ऐ। मेरे प्यारे भैनो भ्राओ, असेंगी पता ऐ जे साढ़े निशाने हिमालय शा बी उच्चे न, साढ़े सुखने अनगिनत तारें शा बी मते न, पर असेंगी एह् बी पता ऐ जे साढ़े हौसले दी डुआरी ओह्दे अग्गें शमान बी किश नेईं ऐ। एह् ध्याई ऐ जे साढ़े समर्थ हिंद महासागर आंगर गै अथाह् न, साढ़ियां कोशशां गंगा जल आंगर पूरी चाल्ली पवित्तर न, निरंतर न ते सभनें शा बड्डी गल्ल जे साढ़ियें मुल्लें कदरें दे पिच्छे ज्हारां ब'रें दी संस्कृति, रिशी मुनियें दा तप, देशवासियें दा त्याग, सख्त मेह्नत। एह् साढ़ी प्रेरणा ऐ। आओ, इ'नें विचारें दे कन्नै गै, इ'नें आदर्शें, संकल्पें कन्नै गै, सिद्धि हासल करने दे निशाने कन्नै अस चलचै नमें भारत गी बनाने लेई, अपनी जिम्मेदारियें गी पूरा करदे होई। नमां आत्मविश्वास, नमां संकल्प ते नमां भारत बनाने दी जड़ी बूटी ऐ। आओ, अस रली-मिलियै देसै गी अगड़ा बधाचै। इस्सै मेद कन्नै अ'ऊं इक बारी परतियै देसै आस्तै जीने मरने, कम्म करने, देसै लेई किश बी करी गुजरने आह्ले हर कुसै गी नमन करदे होई मेरे कन्नै बोलो, जय हिंद, जय हिंद, जय हिंद। भारत माता की जय, भारत। भारत माता की जय। वंदे मातरम, वंदे मातरम। मता-मता धन्नवाद।